लाइभ जुल। ज्वजलपा सकल भाजु मय्जुपिं, थ्व खः ज्याझ्वः ओल नेवाः अर्गनाइजेसनया न्ह्यब्वया WDB ज्याझ्वः खः। थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं फेसबुक पेज ओल नेवाः अर्गनाइजेसनया फेसबुक पेज व WDB या जुम पाखें प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु जुल। थौं खः नेपाल सम्बत 1144 दँ तछलाथ्व द्वादशी। अथे 2081 साल असार 5 गते खःसा, तदनुसार 2024 जुन 24 खः। थौं झीगु ओल नेवाः अर्गनाइजेसनया ओल नेवाः अर्गनाइजेसन डेली ब्रोडकास्टया 157गु ब्व खः। थौं झीसं थुगु ओल नेवाः अर्गनाइजेसनया फेसबुक पेज नापनापं थ्व जुन प्रत्यक्ष प्रसारणं झीसं न्हियान्हिथं थीथी क्षेत्रय् नेवाःतय्सं यानाच्वंगु योगदानया बारे छम्ह पाहांयात सःताः झीसं चर्चा परिचर्चा याना वयाच्वनागु जुल। थौं धाःसा झीसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु विषयवस्तु धइगु स्वनिगलं पिने च्वंगु दकलय् लिक्क लाःगु क्षेत्र, जुन ऐतिहासिक, सांस्कृतिक, धार्मिक क्षेत्रं तसकं नांजाःगु लिसें महत्वं जाःगु थाय् काभ्रे जिल्लाया पनौती च्वनाः चाहिँ छगू पनौतीयात पर्यटनया रूपय् विकास यायेमाः धकाः सनाजुयादीम्ह व्यक्तित्व जुयादी सुरेश सय्‌जुयात थौं जिमिसं पाकथं ब्वनातयागु जुल। झासँ वय्कःयात दकलय् न्हापा ज्याझ्वःपाखें लसकुस याये। सुरेशजु, WDB ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। यक्व यक्व सुभाय्। छि पनौती पर्यटन विकास केन्द्रया संस्थापक नायः नं जुयादी। छिकपिन्सं पनौतीयात चाहिँ छगू टुरिज्म हब दय्केगु धकाः छिकपिन्सं छगू अभियान न्ह्याकादिल। मखु ला, थ्व गुकथं थ्व अवधारणा वःगु खः? पनौतीयात चाहिँ पर्यटन विकासया केन्द्र दय्केगु धइगु अवधारणा गबलय् गुकथं वःगु खः? थ्व अभियान गथे धाःसा, थ्व 2065 सालं पनौती मौलिक परम्परा, जात्रा पर्व, अले यक्व हे ल्हाना वंगु, अले संरक्षण याये थाकु, थ्व विभिन्न खँ चाहिँ वाःचाय्काः, आः थ्वयात झीसं हानं पुनरुत्थान यायेगु खःसा, झीगु रहनसहन, झीगु तजिलजि दक्वं हानं पुनरुत्थान यायेगु लागि, आः झीगु चलन तजिलजि, जस्तै यमरी फ्वनीबलय् यमरी फ्वनेगु चलन मन्त। आः सापरबलय् सापर प्याखं न्हया क्यनेगु चलन मन्त। बिस्तारं ल्हाना वनाच्वन। आः थ्व दक्वयात पुनरुत्थान यायेगु लागि चाहिँ, अले नाप नाप झीसं चाहिँ थ्व पर्यटन सम्बन्धी न्हून्हू अवधारणा हयेमाल धयाः। अले झीसं चाहिँ 2065 साल साउन 11 गते नगरपालिकानिसें स्वापू तयाः, अले झीसं चाहिँ थ्व पनौती पर्यटन विकास केन्द्र धयाः झीसं स्थापना यानागु जुल। छिकपिन्सं पनौती पर्यटन विकास केन्द्र धकाः 2065 सालय् पलिस्था यानादिल। छिकपिन्सं न्हाचः धयादिल नि, अन च्वंगु जात्रापात्रात लोप जुया वनाच्वंगु अवस्था, न्हना वनाच्वंगु अवस्था। छिकपिन्सं थ्व संस्था नीस्वने धुंकाः चाहिँ छु व जात्रापात्राया चाहिँ पुनरुत्थान यानादिया ला? पुनरुत्थान स्वयाः झीसं निगू चरणबद्ध रूपमा झीसं पनौती महोत्सव धकाः निकः याना। अले पनौती महोत्सवया झ्वलय् चाहिँ पनौती न्हापा न्हापा सु सु चलन दुगु खः, व दक्व चलन झीसं ब्वया झीसं। ब्वया गथे मुंगा द्यः गय् जुइगु, न्हापा जाल द्यः धायेगु दु, जाल द्यः गय् जुइगु, अले झीगु यमरी पुन्हि गय् याना हनी, थ्व दक्व चिज चाहिँ झीसं ब्वया छ्यलाबुला हया अथे याना। अले उबलय्निसें चाहिँ ए झीगु नं थ्व दु खनिसा धयाः मनय् वाःचाय्का हल। अले अके नाप नाप झीसं सांस्कृतिक अवसर पनौती सु सु धायेगु दु धायेगु चिज नं वाःचाय्के ज्या याना। अले पर्यटन सम्बन्धी विभिन्न लुके जुयाच्वंगु थाय्‌त एक्सपोज याये लागि झीसं ख्वपासियु पुखलय् बोटिङया सम्भावना दु धयाः उबलय् स्वन्हु तक झीसं बोटिङ याका। अले फर्केश्वरी धाःगु मन्दिरय् नं अकैत नं प्रवर्धन यायेमाल धयाः झीसं अथे याना, अन नं झीसं प्याकेज तया। अथे यानाः झीसं न्हू छगू चाहिँ मिक्स हिसाबया पर्यटकतय्त आकर्षित याकेगु, अले झी स्थानीय लैथानय् मनूतय्त नं झीगु नं, झी चाहिँ धात्थें व्याकरण चाहिँ छु ले धयाः वाःचायेकेगु लागि तिबः बीगु ज्या चाहिँ झीसं पनौती पर्यटन विकास केन्द्रं याना। अले पनौती पर्यटन विकास केन्द्र स्थापना जूनिसें दकलय् न्हापां झीसं नेवाः भ्वय् आयोजना याना। व नेवाः भ्वय्‌लय् नं गय् उपरि नेवाः भ्वय् धाःसा व परिकार नं एकदमै तने धुंकल, ल्हानावने धुंकल। जस्तै नेवाः भ्वय् नइबलय् आः थौं तकुला धयागु मरु का। मदये धुंकल। अले उबलय् चाहिँ आयोजना याःबलय् झीसं नेवाः भ्वय् आयोजना यानाः सामग्री नकाः भ्वय् नकाबलय् तकुला नाप तयाः भ्वय् नका का झीसं। तकुला धयागु मनूतय्सं सी हे मसिल, तकुला धयागु छु धयागु मसिल। अले तकुला धयागु थ्व धयाः तकुला तयाः झीसं भ्वय् नका। उबलय् अले पनौती देवीनाथ दु। देवीनाथ नं करिब करिब ल्हानावने धुंकल देवीनाथ। अले उबलय् व हे झ्वलय् झीसं पनौती देवीनाथ नं झीसं पिकयाः देवीनाथ का पनौती देवीनाथ धयाः छगू चक्कर परिक्रमा यानाः अले व काठमाडौं गणेश धाःगु थासय् चाहिँ झीसं फोकस यानाः झीसं हिस्सी देवीनाथ क्यनाः अले अन मेमेगु नं थीथी बाजं गाजं दक्व क्यनाः अथे यानाः झीसं चाहिँ छगू पनौती छगू चिनारी झल्के यानाः कार्यक्रम झीसं तयागु जुल का। अले व लिपा चाहिँ झीसं पर्यटकतय्के चाहिँ आकर्षित याकेगु धयाः झीसं टुरिस्ट इन्फर्मेसन सर्भिस सेन्टर धयाः छगू खोले यानाः अले टुरिस्ट गुलि नं वल, इमिगु चाहिँ दक्व डकुमेन्टेसन तयाः ल्याखा यानाः तयागु, अले टुरिस्टके फिडब्याक, पनौती छु मनू धयाः फिडब्याक कयाः, अले व चिज चाहिँ, अले टुरिस्ट न्हू न्हू अथे बीबलय्, अले नगरपालिका चाहिँ, का टुरिस्टय्गु भोइस चाहिँ थ्व दु धयाः व हुबहु भोइस पेश याकेगु पति चाहिँ जुल। धइले छिकपिन्सं चाहिँ पर्यटकतय्गु डकुमेन्टेसन नं याःगु जुल, अझ बाहिर पर्यटकतय् जुइमाः जिगु बिचारय्। व बाहिर पर्यटकतय्गु डकुमेन्टेसन कयाच्वनागु इलय् चाहिँ पर्यटक नगर प्रवेश याइबलय् चाहिँ वय्कःपिन्सं अन इन्ट्रान्स फी धकाः छुं पुलेमाःगु अवस्था दु, छु दु? इन्फ्रास्ट्रक्चर धयाः टुरिस्टतय् चाहिँ यक्व थें भोइस के धाःसा छगू चाहिँ टुरिस्ट टोयलेट धयाः छगू टुरिस्ट टोयलेटया भोइस उलि हो। अले टुरिस्ट बस पार्कया भोइस नं उलि हो। अले क्लिनिङ ला आः व टुरिस्टतय्गु मेन भोइस हे जुल का। पनौती फोहोर जुल, फोहोर जुल, टुरिस्ट भचा सरसफाइ व्यवस्थित यायेमाल धयाः अले गय् यानाः व्यवस्थित याये धयागु किसिमं चाहिँ अले झीसं व डस्टबिन चाहिँ थासय् थासय् तयेमाः धयागु कन्सेप्ट झीसं दुकान हो उलि। अले डस्टबिन तयाः, अले भचा हरियालीलय् नं भचा अथे यायेमाल धयाः, अले झीसं व मकर मेलाया झ्वलय् झीसं गमला हयाः, गमला हरेक छेँय् छगू छगू गमला तयाः अथे यानाः, अले व प्लास्टिक जन्य सामानत चाहिँ छगू डिस्पोजल यायेगु छगू थाय् माल धयाः झीसं डिस्पोजल हाउस धकाः छगू टुरिस्ट, झीगु टुरिज्म डेभलपमेन्ट सेन्टरय् दय्काः अथे यानाः थथे विभिन्न गतिविधि चाहिँ झीसं याना। यानाच्वंगु जुल। मला, अले पर्यटकतय्सं चाहिँ अन पनौती दुहां वइबलय् ध्यबा पुले माः कि म्वाः ले? अन निशुल्क खः ला कि वय्कःपिन्सं निश्चित रकम पुलाः जक अन दुहां वने दइगु खः, गथे खः? पर्यटकतय्सं चाहिँ थन वइबलय् ध्यबा पुले माः। अले इन्द्रेश्वर मन्दिर धकाः छगू अथे अन संग्रहालय छगू तयाः अथे याःगु दु। अले इन्द्रेश्वर मन्दिर दुहां वन कि चाहिँ पर्यटकतय्के 300 रुपियाँ दां चाहिँ काइगु का। 300 रुपियाँ दां काइगु। अले एसिया, नेपाल बाहेकयापिं एसियनत जूसा 100 रुपियाँ दां कयाः झीसं चाहिँ, अले नेपालीतय्त चाहिँ इन्द्रेश्वर मन्दिर फ्री, अले संग्रहालय वनेमाल धाःसा चाहिँ 20 रुपियाँ दां कयाः झी संग्रहालय भिजिट यायेगु व्यवस्था यानातयागु दु। व चाहिँ नगरपालिका व्यवस्था हो, टुरिज्म हो। पर्यटन विकास केन्द्र मखु कि अन नगरपालिका, पनौती नगरपालिका हो। नगरपालिकां चाहिँ छगू मेगु संस्थायात जिम्मा बियाः याःगु। झीसं चाहिँ पनौती पर्यटन चाहिँ थ्व थ्व माः, व माः धकाः लं क्यने धकाः ज्या याः। लं क्यने छगू इलय् ला पनौती पर्यटन विकास केन्द्रं नं संग्रहालय चाय्कातःगु दु धइगु नं खँ त न्यने दु, छु खः? दकलय् न्हापा चाहिँ पनौती नगरपालिकां चाहिँ थ्व व्यवस्थापन मयातले चाहिँ पनौती पर्यटन विकास केन्द्र छगू संग्रहालय छखा छेँ पुरा लिजं कयाः झीसं याना। अले पनौती नगरपालिकां व्यवस्थापन यानाः मेम्हसित व्यवस्थापन जिम्मा बियाः संग्रहालय इन्द्रेश्वर खोला यानाः नि अले झीसं बने याना। आः संग्रहालय निगू छाय् थःगु दथाय् गाः धयाः झीसं चाहिँ बने याना। अले आः छगूया छगू जक नगरपालिकाया नेतृत्वय् सञ्चालन जुयाच्वंगु ति संग्रहालय अन दु। आः जस्तै पनौती काभ्रे जिल्लाय् लानाच्वंगु ति अवस्था दु। काभ्रे जिल्ला धायेसाथं पर्यटकत अप्वः यानाः चाहिँ धुलिखेल चाःहिउनिउ या धुलिखेल लखतं लाइबलय् चाहिँ बनेपा छकः दुस्वयेगु ति यानाच्वंगु ति अवस्था दु। पनौती भतिचा ओझेलय् लानाच्वंगु थें खने दुगु ति अवस्था दु। मखु ला, थुकिं पनौतीयात गुलि तक द्यापं लानाच्वंगु ति अवस्था दु, गुलि तक घाटा जुयाच्वंगु ति अवस्था दु? घाटा धायेगु अथे का। टुरिस्ट पर्यटकतय् ल्याः खाल धाःसा, झीसं ल्याः खाइत चाहिँ पर्यटक पनौती न्हिं न्हिं वः, कम मदु। तर गय् धाःसा पनौती धुलिखेलय् वइपिं पर्यटक चाहिँ पुरा आम्दानी याकीपिं पर्यटकत जुइ। पनौती वइपिं पर्यटक चाहिँ आम्दानी मयाकीपिं, घन्टे पर्यटकत। घन्टे पर्यटक। घन्टे पर्यटक सुं टुरिस्ट व ट्राभल एजेन्सी थ्रु खं वल। अले थ्याक्क व इन्द्रेश्वर महादेव उखे द्वये क्यन। 1-1.5 घण्टा चाःहिल, अनं ल्याहां वन। 1 घण्टा चाःहिल, ल्याहां वने। अले घन्टे पर्यटक, आः घन्टे पर्यटकतय्त झीसं डाइभर्स यानाः छन्हु सां बाँय् तये, निन्हु बाँय् तये लागि छुं पूर्वाधार दयेकेमाः धयाः झीसं छगू, झीसं कन्सेप्ट पेपर नं दयेकागु दु। पनौती पर्यटन विकास केन्द्र कन्सेप्ट पेपर छगू दयेकागु दु। अकिया लागि चाहिँ छगू चाहिँ पुलांगु ल्हानावंत्यु संरक्षण यायेगु, अले न्हू न्हू नं भित्र यायेगु, अले टुरिस्टत माःबलय् इन्फ्रास्ट्रक्चर दक्व दयेका हयेगु। जस्तै मनी चेन्जर खोले यायेगु, टुरिस्ट सिट दयेकेगु, टुरिस्टत इन्फर्मेसन बोर्ड थासय् थासय् तयाबीगु, एरो बोर्ड थासय् थासय् तयाबीगु, थथे थथे कन्सेप्ट चाहिँ झीसं अथे याना। आः गुलि चाहिँ बिस्तारं आफुला याना हइच्वंगु दु, गुलि चाहिँ आफुला मजू धइगु आः तक नं। धइबलय् थौं तक चाहिँ पनौती चाहिँ अन भौतिक पूर्वाधारया कमी जूगु कारण, अन इन्फ्रास्ट्रक्चरया कमी जूगु कारण चाहिँ अन पर्यटकत चाहिँ घन्टे पर्यटक जुयाच्वंगु अवस्था दु। यदि पनौती पर्यटन विकास केन्द्र चाहिँ अन नगरपालिकाया लिसे समन्वय यात धाःसा अन विभिन्न हस्तकलाया सामग्री, अन विभिन्न लज नं सिकयाः अन होमस्टे सञ्चालन याये फत धाःसा अन दिगो रूपं हे निन्हु स्वन्हु च्वनेगु कथं हे अन पर्यटनतय् विकास याये फइगु अवस्था ब्वलनी। निश्चित, निश्चित रूपं खः। आः थन सल्लाह सुझाव बिया नगरपालिका। होमस्टे ला थन स्वंगू प्यंगू दु होमस्टे। स्वंगू प्यंगू हे नं विशेष यानाः निगू चाहिँ होमस्टे बांलाक चले दु। आः छगू होमस्टे चाहिँ थ्व रोयल माउन्टेन ट्राभल्सं सपोर्ट याइगु कम्युनिटी होमस्टे धकाः पनौती दु। व ट्राभल्स प्याकेज वइपिं जुलिं व होमस्टे चाहिँ हरेक ओकेजन, हरेक कल्चरल इभेन्ट दइबलय् चाहिँ विशेष यानाः पाहुनात दु का पनौती। आः जस्तै पर्यटकत चाहिँ पनौती आः जस्तै घन्टे पर्यटक जक धकाः धयादिल। तर पर्यटकत आः छिं निन्हु स्वन्हु तयेगु लागि ला, निन्हु स्वन्हु तयेगु कथं ला अन थाय् नं क्यनेमाली जुइ, अन युति ब्युटिफिकेसन, सांस्कृतिक मूर्त अमूर्त सांस्कृतिक सम्पदा नं क्यनेमाली जुइ। अन पर्यटकत छु याः वयेगु, अन वयाः छु खनीगु खः, अन छु छु खंके फइ अन पर्यटकतय्सं चाहिँ? पनौती छगू विभिन्न सम्भावनाया भण्डार खः। न्ह्यःने खनेदुगु चाहिँ कल्चरल एन्ड फेस्टिभल टुरिज्म धकाः कल्चर टुरिज्मया अछि प्रबल सम्भावना ला व छगू पोटेन्सियालिटी जुल। मेगु मेगु झीसं स्वयेबलय् अन नेचुरल टुरिज्म धयाः झीसं बल्थली, भूमिडाँडा, अले वडा नम्बर 4 चामखर्क, थुपिं थुपिं कयाः झीसं नेचुरल टुरिज्मया सम्भावना नं झीसं यक्व अछि याये ज्यू का। जस्तै बल्थली वन धाःसा अन चाहिँ नेचुरल चिज चाहिँ यक्व स्वये दु का। अन जस्तै वन जंगल, लः फोहरा, अन गय् नं दु धाःसा क्वाउल नं दु, ख्वाउल दु, नं खुसि दु, अले हयो दु, धाल धाःसा हानं मनू दुहां वनीगु झ्वार्र लः वः थें जुयाच्वनी, कन्टिन्यू लः वयाच्वनी। अय्‌बलय् छगू अचम्मपति छगू थाय् नं दु का। व क्यनेमाःगु थाय् जुल। जस्तै, धार्मिक हिसाबं स्वल धाःसा लिक्क लिक्कै नमोबुद्ध दु, मखु। आः थुके पनौती गोरखनाथ डाँडा धाःबुति दु। अले चामखर्क धाःबुति सय्‌ति छगू बस्ती दु। अले आग्रही हिसाबं पनौती बुँ फाँट दु, तःधंगु फाँट दु। व फाँटयात नं झीसं एग्रो टुरिज्म न्हय् झीसं डेभलप याना क्यने असें ज्यू। प्याकेज झीसं असें धाःसा स्वन्हु प्यन्हुया प्याकेज चाहिँ झीसं मचाःक दय्‌के, पनौती दुनेया प्याकेज दय्‌के ज्यू। धइले पनौती देय् चाहिँ छिगुति सांस्कृतिक सम्पदा नाप नाप प्राकृतिक सम्पदा नं बिलिबिलि जाःगु कारणं चाहिँ अन वःपिं पर्यटकत घन्टे पर्यटक जक मखु, वय्‌कःपिन्त निन्हु स्वन्हु स्टे यायेगु लागि अझ म्हाइपु मजुइक अन चाहिँ विभिन्न थाय् एक्सप्लोर यायेगु थाय्‌त नं एकदमै दुगुति सम्भावना दुगुति थाय् खः। आः झीसं असे यानाच्वनागु चाहिँ पनौतीत 1 दिने प्याकेज, 2 दिने प्याकेज, 3 दिने प्याकेज, 4 दिने प्याकेज, प्यंगू किसिमया प्याकेज चाहिँ दय्‌का। अले गुम्हसित गु प्याकेज यो झीसं प्रमोट याना, सेल्स याना, झीसं म्यानेज याये फत धाःसा व ज्यू धायेगु अझ। अले थ्व पनौती धायेगु ला मन्दिर यक्व दबुति थाय् खः। प्रत्येक वडाखय् चाहिँ मन्दिर छगू निगू, छगू निगू मन्दिर मरु वडा हे मरु का। 12 वटा वडा दु, 12 वटा वडाखय् दु। जस्तै, पनौती भालेश्वर मन्दिर धकाः धाइ। भालेश्वर मन्दिर ओरिजिनल मन्दिर पनौती का। वडा नम्बर 12 हे दु का। आः थ्व इन्द्रेश्वर धाये ला, व झीगु पनौती हवाय् लाःपट्टि जुल, व धायेमाःपट्टि मखुत। आः न्हू न्हू मन्दिर नं वइच्वंगु दु, मुक्तिनाथ मन्दिर, पशुपति मन्दिर, आः कुशादेवी मन्दिर, अले नवदुर्गा मन्दिर हे वडा नम्बर 10 हे। आः थन व द्रौपदी मन्दिर धाये नेपालय् गनं हे मरु का। गनं हे न्यने मखु, तर पनौती चाहिँ द्रौपदी मन्दिर दु का। आः व द्रौपदी मन्दिर नं प्रमोट याये फत धाःसा, थ्व दक्व याना यायेबलय् झीसं चाहिँ थ्व टुरिस्ट बस नं माः, सिटी बस हे चले याना झीसं पनौती मन्दिर दक्व। आः प्याकेज फ्री काल, अले सिटी बस हे तल, सिटी बसं चाहिँ पनौती टुर यायेगु। छिकपिन्सं पनौती विकास व उत्थान यायेगु लागि नगरपालिका नाप नाप चाहिँ विभिन्न तालुकदार निकायत दु, मखु ला, नेपाल संस्कृति मन्त्रालय दु, अन नेपाल टुरिज्म बोर्ड दु, वय्‌कःपिनिलिसे समन्वय व सहकार्य यानादिया? गुलि तक समन्वय व सहकार्य जू छिकपिनिगु? नेपाल टुरिज्म बोर्ड निसें चाहिँ छगू निगू छेँय् सहलह याना याना ज्या याना। अले नेटिभ धाःपट्टि छगू संस्था निसें नं झीसं सहलह याना ज्या याना। आः गय् धाःसा, आः भचा अथे याबलय् पहुँचया आधारय् नं प्रोग्राम वनी थें जुया। बांलाःगु स्वयां नं पहुँचया आधारय् चाहिँ प्रोग्राम न्ह्यावनी थें जुया। अले छगः चाहिँ झीसं पनौती डे सर्फिङ टुर हे छगू टुर यायेगु अथे यानाच्वनागु। उ टाइमय् भचा नेपाल पर्यटन बोर्ड अफ डाइरेक्टरया भचा गन्जागोल, तानातान, खिचा, लुछा चुंरी जूगु अवस्था याना व प्रोग्राम हे झीसं याये म्वाल। ठ्याक्क जुइच्वंगु टाइमय् न्हय्‌न्हु दिन बाकी जूबलय् अय् समस्या वल। अय्‌बलय् थथे धाये छिनि ला, पनौतीयात पनौती लगे जुल धकाः धाये छिनि ला। अथे, अथे ला, व नेपाली थ्व रोग खः, पनौती जक ला मखु। मखु ला, जि थन धाये लगे वये धुन ठ्याक्कै। मखु ला, झीसं पनौती धकाः धायेसाथं व शब्द छगू गलत अर्थ लगे जुइ। अथे थ्व छगू चाहिँ कुलक्षणया छगू नां धकाः धाइ। मखु, लक्षण मरुपट्टि नां धकाः धाइ, पनौती धाइ। तर खास यानाः चाहिँ अलक्षणी धकाः हिन्दी शब्द उच्चारण यायेबलय् प्रोनाउन्स चाहिँ पाः का। व न्यनेबलय् चाहिँ अथे अथे धाःगु तुं। पनौती जुइ का, हिन्दी चाहिँ पनौती जुइ। झीगु चाहिँ पनौती खः। मखु। अथे या हिन्दी शब्दयात व लिसनिङय् वनेबलय् जक अथे अथे धाःगु तुं। तर राइटिङ फर्मय् वन धाःसा व शब्द चाहिँ झीगु पाः। झीगुति छु खः ले, शाब्दिक अर्थ छु खः ले झीगु ति? पनौती शाब्दिक, पनौती धायेबलय् ला पुण्यवती खँ अपभ्रंश जुयाः पनौती जूगु खः। अले पुण्यवती नदीयागुति अपभ्रंश जुयाः पनौती जूगु। पुण्यवती नदीत अपभ्रंश यानाः पनौती जूगु खः। आः नेवाः भाषां धायेमाल ला, रेथानेत भाषा चाहिँ पलाँती हे खः। पलाँती। पलाँती, पलाँती धायेगु पलाः मतसे मज्यू थाय् जुयाः पलाँती जू। मखु? आः व स्वयां न्ह्यः महासुतुइ पालेयु, अथे यायेमाल धाःसा पनौतीत पाञ्चाल नगर धाइगु खः। आः यो स्वनिगःयापिन्सं पनौतीत पन्ति धकाः धाइगु खः। आः थ्व शाब्दिक अथे चाहिँ पाउ जुल। अथे मवंसे अले छगू चाहिँ छु धाःसा, आः शब्दखे वन धाःसा नं इन्डियायु थासय् चाहिँ अप्वः थें थ्व मुसलमानत, मुसलमानत ठीक उल्टु जुइ। झीसं ख्वाः सिलेबलय् थुके नं ख्वाः सिले जुल धाःसा मुसलमानत त्याना ख्वाः सिले। अखं। अखं, अखं। अले अखं जुयाः थ्व मुसलमानतय्सं चाहिँ पनौतीत अलच्छिन धयाः भचा अथे यायेत्यंगु पति अथे खः ला। एक्सपोज यायेत्यंगु खः ला थ्व। अथवा चाहिँ शब्दयु जाल जक पुना हःगु खः ला थ्व। तर न्ह्यागु जूसां नं आः जुइ जुल धाःसा नं झीसं चाहिँ आः व शब्द निसें मवय्‌तुसें आः शब्द धायेगु व हे शब्द झीगु लागि पवित्र शब्द जुइ फु। व हे शब्द मेपिनि लागि अपवित्र शब्द जुइ फु, नेगेटिभ भाइब्रेट जुइ फु। थाय् अनुसार व शब्दयु अर्थ पानाच्वनी। आः व पनौतीत जापानिज भाषां छु धाइ धाःबलय् इमिगु छुं दइ फु। कोरियन भाषां छु धाइ धाःसा इमिगु छुं दइ फु। आः व दक्व शब्दयु अर्थ निसें झीसं स्यनाच्वना। यो आस्था धर्म व छु खः धइगु चिज व झीगु ति खः यो हे खः। अय्‌नं आः व इन्डिया आः खनेदउ चाहिँ इन्डिया चाहिँ पनौती धायेगु अलच्छिन तयेगु चाहिँ अलच्छिन लगे जूगु इत धायेगु शब्द हो, व भचा पिहां वःगु पति खँ इत चाहिँ व चाहिँ पनौती खः, पनौती मखु धकाः धाइ। आः जस्तै स्वनिगलय् चाहिँ सिथि नखः क्वचाये धुंकाः चाहिँ अन जात्रापात्रा क्वचाइ, अन दकलय् मध्ये नेवाःतय् दकलय् मध्ये लिपांगु नखः खँ कयाच्वंगु अवस्था सिथि नखः खः। सिथि नखःयात झीसं म्ह्याय्‌मचा नखः नं धकाः धयाच्वंगु अवस्था दु। अन सिथि नखः क्वचाये धुंकाः चाहिँ नखःचखः हनी मखु, थन स्वनिगलय् चाहिँ बाजागाजा थाइ मखु। टोटल्ली फुक्कं दिपाः कयाः चाहिँ अन सिनाज्यापाखे उन्नति याइ धाःसा, तर पनौती, पन्ति, पलाँती, मखु ला, अन चाहिँ जब ज्यापुन्हि जुइ, जब सिथि नखः क्वचाये धुंकी, अन चाहिँ तःजिक अन पनौती लागाया दकलय् तःधंगु जात्रा हनेगु प्रचलन दु। थ्व गथे खः, थन स्वनिगःयागु संस्कृति व अनयागु संस्कृति भतिचा भिन्नता थें खनेदुगु अवस्था दु। छु दु थुकी भचा ध्वाथुइकादिसँ। थन भिन्नताया रूपमा अझ नखःचखःनिसें थ्वयात छगू शब्द चाहिँ छु जोडे माल, जात्रा पर्व नं जोडे माली। नखःचखः, जात्रा पर्व जोडे माली। नखःचखः, जात्रा पर्व धलकथं वल धाःसा झीगु घण्टाकर्णनिसें सुरु जुइगु खः। व घण्टाकर्णयात झीसं जात्रा धकाः कायेमाल, नखः धकाः नं काये जिल। अले नखःया हिसाबं सा सिथि नखः, दकलय् लास्ट नखः जुल। आः जात्राया हिसाबं कायेबलय् चाहिँ पनौती जात्रा चाहिँ दकलय् लिपाया जात्रा। अय्‌जुयाः छगू चाहिँ नखः धाये छगू दु, छगू चाहिँ पर्व धाये छगू दु का। नखः पर्व निगू छथें लाइ मखु, नखःखे सिथि नखः, सिथि नखः दकलय् लिपाया। अले पर्वखे चाहिँ पनौती ज्यापुन्हि चाहिँ दकलय् लिपाया पर्व। आः थ्व ज्यापुन्हि गबलय् जुइगु खः, गथे खः थ्व? आः थ्व चाहिँ, थ्व दँयु चाहिँ न्ह्याबलें नं थ्व सिना स्वां पुन्हि धुंकाः लसि लिपा चाहिँ पनौती ज्यापुन्हि जुइगु। आः उ मेगु पति भाषां धायेमाल धाःसा बुद्ध जयन्तीयु लसि लिपा पनौती जात्रा का। आः थ्व पालय् मनमासं यानाः भचा लिपा लागू जुल। नत्र जेठ नं गुबलें गुबलें जेठ नं सिधइगु। आः थ्वबलय् चाहिँ असारय् 6, 7, 8 गते स्वन्हु न्यंक थ्व जात्रा जुइगु। असार 6 गते कुलकाय् धया जुइ। कुलकाय् धया दुई चाहिँ न्याकीगु जात्रा जुइ। अले असार 7 गते मू नखः धया जुइ। अले मू नखः खुन्हु चाहिँ गणेशया जात्रा जुइ। अले असार 8 गते चाहिँ विशेष जात्रा थ्व इन्द्रेश्वर, भद्रकाली व भैरवया खः लुया जात्रा जुइ। खः लुइबलय् छगू खः चाहिँ इन्द्रेश्वरी कुबिया यंकी। अले निगू चाहिँ भैरव भद्रकाली खः चाहिँ, अले खिपतं सालाया हस्तय् हाइसय् यानाः लुइपट्टि प्रचलन थन हे नं वये दु। 6-7, 8 गते। ज्यापुन्हि खुन्हु चाहिँ मू जात्रा जुइगु अवस्था। हजुर। ज्यापुन्हि धइगु थुसिगु सन्चरबाः चाहिँ अन पनौती लागाच्वंगु तःजिक तःधंगु जात्रा अवस्था खः। मखुला। हजुर। धइबलय् थ्व जात्राया माध्यमं नं अन युति पर्यटन विकासया क्षेत्रय् चाहिँ टेवा पुगे जुइच्वंगु अवस्था दु, तिबः जुयाच्वंगु अवस्था दु जिनि, गथे खः? एकदमै खः। जात्राया हिसाबं नं खः। अले छगू चाहिँ छु धाःसा, थ्व आः थ्व सरकारी पोलिसी खँ यानाः नं जुल। पनौतीयापिं रैथानेतय् भचा जागरुकता कम जुयाः नं जुल। आः पनौती चाहिँ सम्पदाया दकलय् धनी का, स्वनिगः लिपा सम्पदाया धनी थाय् माल माल धाःसा पनौती जुइ का। आः थ्व अय् धनी थाय् चाहिँ थन 15-20 पाइला तलकि छगू छगू सम्पदा लुइ का पनौती दुने। पनौती दुने न्हापाया व स्मारक एरिया दुने चाहिँ 15-20 पाइला तलकि छगू सम्पदा लुइ का। उलि सम्पदाखय् झी उलि धनी का। आः व सम्पदाखय् धनी जू हिसाबं थन मनूतय् गुलि फ्लो जुइमाःगु खः, व फ्लो चाहिँ दये मरु का, गाये मगाः। धइबलय् प्रचार युति कमी जू खः ला कि अन च्वंपिं हे रैथाने स्थानीयत विस्थापित जू ति अवस्था? छगू चाहिँ प्रचार कम धाये, झी प्रचार यायेमाःपिं, आः झी मनूतय् यक्व विस्थापित जुल। धइबलय् पनौतीवासीत यक्व विस्थापित जुल। व प्रचार याइपिं मनूतय् विस्थापित जुल। जस्तै जि छम्ह विस्थापित जुल ला, जिगु परिवार विस्थापित जुल, न्याम्ह खम्ह जुल। अले जिथाय् वइपिं पाहांत वयेमाल धाःसा, जिथाय् पनौती वयेमाली वत, इपिं पिने वइ जुल। जितः नापलायेत वइ। अले गुलिं उलि वय्कःपिनि पासापिं वइ, व म्हसीगु हिसाबं वइ। अथे जुयाः पनौती वयेगु लं हे यक्व थें घटे जुयाच्वंगु दु। छाय्धाःसा व गय् जुयाः जुल, पनौतीयापिं रैथानेत थन मच्वंगु दु। आः छिं चाहिँ जात्राबलय् छकः शनिबार झाःसां थन टन्न हे मनू दइ का। दक्व पिने पिने पियाइपिं आगंतुक जुयाच्वन। अले लिपा छकः हाकनं छकः धाःसा 15 दिन लिपा हाकनं धाःसा पनौती शून्य खने दइ का। उलि शून्य कि पनौती करिब करिब 60 प्रतिशत छेँ खालि जुइगु का। थ्व कारण चाहिँ छु खः ले? छिकपिन्सं ला हलिंयंक च्वंपिं मनूतय्त चाहिँ पनौती साल हयेगु ति छिकपिन्सं कुतः अभियान हे न्ह्यानाच्वंगु ति अवस्था दु। तर पनौती च्वंपिं हे मनूत धाःसा विस्थापन जुइच्वंगु ति कारण तत्त्व त छु खः? छुं माल दिया, छुं वा चाय्का दिया? अब कारण चाहिँ छगू चाहिँ थ्व न्हू डेभलपमेन्ट यानाः नं खः। आः थौंकन्हय् अप्वः सुविधा भोगी जुल मनूत। आः सुविधा गन दइ अन वने धायेगु जुल। अले पनौती आः गय् कन्ट्री वल ला, जुतले मनूत अमेरिका वनी। जुइ हे मजुसा विदेशं वनी, न्ह्याथासं वनी। अले जुइ हे मजुसा मखुसा काठमाडौं वनी। काठमाडौं नं मरुसा, थाय् मरुसा, पनौती पिहां वनाः वरिपरि सां च्वं वनी। धायेबलय् पनौती वये बहाना ला घटे जुयाः वन। पनौती वये असिं ला, आः झी हे पनौती वा वा धकाः लसकुस यानाः यायेत झीसं प्रवर्तन यायेमाःपिं, आः थन हे मच्वंसिने, अले मनूत अटोमेटिक घटे जुयाच्वनी। अले पनौतीवासीत पनौती च्वने मछु। आः थुकियात रोके यायेत छगू चाहिँ आः पनौती बजारय् विस्थापित जुल। पनौती दुने बजारय् विस्थापित जुल। बजार हे मनय्। आः बजार विस्थापित जुल कि पनौती दुने वयेमाःगु नियम मन्त। आः वल कि वये इन्द्रेश्वर दर्शन यायेत वये। आः इन्द्रेश्वर दर्शन यायेत नं, आः थौंकन्हय् द्यः धाःसा न्ह्याथाय् नं दु। देगः धाःसा न्ह्याथाय् नं दु। अले छाय् पनौती थ्यंक वनाः इन्द्रेश्वर। आः वये जात्राबलय् वने, मकर मेलाबलय् वने धाल। अले द्यः दर्शन याइपिं नं वइ मखुत। अय्‌जुयाः थ्व थुकी चाहिँ छगू स्थानीय सरकारं नं भचा पनौतीत पुनर्जीवनता बीगु लागि चाहिँ छु यायेमाल धकाः वाःचाय्‌काः छगू पोलिसी मेकिङ क्षेत्रय् नं भतिचा सोचे यायेमाःगु खँ खः। पनौती लागायात चाहिँ छगू जीवन्त शहर निर्माण, छगू जीवन्त दयेकेगु लागि चाहिँ स्थानीय सरकारं नं पहल यायेमाःगु अवस्था खनेदु। नापनापं अन च्वंपिं स्थानीय रैथानेत नं जागरुक जुइमाःगु अवस्था नं खनेदत। हजुर, एकदमै। आः छिकपिन्सं पनौती क्षेत्रयात, पनौती नगरयात, पनौतीया लागाच्वंति मूर्त अमूर्त सांस्कृतिक सम्पदायात छिकपिन्सं विश्व सम्पदाया धलखय् दुथ्याके धकाः नं ताःइलंनिसें सनाच्वंति अवस्था दु। तर आःतक ताःलाये फइच्वंति अवस्था मदु। थ्व कारण छु खः ताःलाये मफइच्वंति अवस्था चाहिँ? आः थ्व विश्व सम्पदा सूची हे दुथ्याके धकाः, आः जिगु व्यक्तिगत असिं खःसा चाहिँ थ्व चाहिँ पनौती मनूतय्त भचा जिजि याः थें जुल। आः थ्व आःया अभियान मखु। न्हापाया करिब करिब 14 वर्ष, 14, 12, 26 वर्ष चाहिँ, 26 वर्ष न्ह्यःनिसें जुयाच्वंगु थ्व अभियान आःतक धायेमाल धाःसा थ्व मछासे च्वं का। एकदम गिज्याः थें दु। हानं त्वःतू चाहिँ मखु नि का। अभियान त्वःतू मखु नि का। पनौतीत त्वःतू मखु नि का। अले व विश्व सम्पदा सचिवालयपाखें पनौती नगरपालिकायात ज्वनाः पनौती नगरपालिकापाखें आःतक नं छगू निगू ज्या ज्वनाच्वनी, जिपिं नं वनेबलय् व हे न्ह्यसः वइ, छाय् आःतक मजुल धयाः। अले वय्कःपिन्सं चाहिँ धैर्य गर्नुहोस् धाइ, वय्कःपिन्सं न्ह्याबलें धैर्य गर्नु धाइ। आः धैर्य याये याये तःदँ दय्कल, तःदँ दय्कल, आःतक अथे मजुल। आः गुबलय् तक धैर्य यायेबलय् ति चाहिँ जुइ मखुत धकाः व सम्पदा विभागं धयादिल। कि चाहिँ गुबलय् तक धैर्य यायेबलय् मखुसा चाहिँ छु मापदण्ड पूरा मजूगुलिं विश्व सम्पदा सूचीखय् सूचीकृत मजूगुलिं व क्ल्यारिफाई यानाब्यूसा बरु पनौती च्वंपिन्त अःपु वइ। आः थुके पनौती च्वंपिं आशा यानाः त्वःतू मखु। आः गुबलय् वइ धकाः नं धाये फु मखु। थ्व अनेबलय् एकदम भ्याकुं हे तयाबी ज्या चाहिँ थ्व सम्पदा सचिवालयं याः थें दु, याः थें जितः। अबलय् युनेस्कों नं छिकपिन्त चाहिँ आश्वासन व सहानुभूति जक बीच्वंति अवस्था जक दु ला? कि पनौती लागायुति मापदण्ड पूमवंगु खः ला कि छिकपिन्सं छुं न्ह्यसः तयादिया? छुं युनेस्कोय् च्वनेत ला मापदण्ड मालीयुति अवस्था दइ, छु खः? तर छगू चाहिँ मापदण्ड मगाः धायेपट्टि खँ नं दु। 60, 62 वटा छेँयु अछिं चाहिँ ढाँचा चाहिँ परिवर्तन यायेमाःपट्टि धायेपट्टि खँ नं वइच्वंगु दु मला। तर छु धाःसा वय्कःपिन्सं चाहिँ व खःसा थ्व थ्व छेँ चाहिँ थथे याना। आः नगरपालिकां नं पोलिसी दय्के माल नि। आः व मापदण्ड पब्लिक लेभलं सम्भव दु कि मदु? आः पब्लिक लेभलं सम्भव मदु खःसा, आः नगरपालिकां छु कोअपरेसन यायेगु खः? मला, अले युनेस्कों डाइरेक्सन बीमाल का, थ्व मापदण्ड थथे यानाः पूरा यानाब्यु। यानाः अथे याःसा ज्यू। आः थ्व दुने दुने चाहिँ भरभरे अन्य खँ नं न्यने दु। तर पब्लिकय् चाहिँ व खँ नं मवः। अले ज्यू नं धाः मखु, मज्यू नं धाः मखु, जुइ नं धाः मखु, मजुइ नं धाः मखु, एकदम अन्योल का। आः थथे यानाः, आः गुबलय् जुइ ले धकाः न्ह्यसः तल धाःसा, हु नं सुके नं लिसः सुके नं मदु। स्थानीय पालिकां चाहिँ गुलि तक घ्वात्तु घ्वानाच्वंगु अवस्था दु, नगरपालिकां चाहिँ गुलि तक पनौतीयात चाहिँ विश्व सम्पदा धलखय् दुथ्याकेगु लागि चाहिँ कुतः यानाच्वंगु दु, अन संरक्षणत, अन युति सांस्कृतिक सम्पदा युति निर्माण, पुनर्निर्माण, जीर्णोद्धारत चाहिँ गुलि तक यानाच्वंगु अवस्था दु ले सर? याः मदु धाःसा वय्कःपिन्त याइ मखु, मला। वय्कःपिन्सं छगू निगू, छगू निगू ला वर्षय् छगू निगू ज्याझ्वः यानातःगु च्वंगु दु। याःगु दु धाःसा, व प्रेसरय् क्रिएट जुइगु किसिमया खास अभियान चाहिँ छुं मदु का, नर्मल का। अय्जूगुलिं नगरपालिकां नं गय् याना यंकी धाःसा छगू नगरपालिकां नं स्ट्राटेजी दय्के माल नि। का झीगु पनौती विश्व सम्पदा सूची दुथ्याकेत चाहिँ झीसं थ्व फोर्स चाहिँ दय्के माल धया। फोर्स थ्व धया तोके याये माल का। थ्व हाय्के थें जुल का। गय् धाःसा पनौती नगरपालिका मेयर, उपमेयर सुं थ्व विश्व सम्पदा सूचीखय् सूचीकृत जुल धाःसा प्रभावित जुइपिं मनूत सुं मदु। वडा नम्बर 7 खः सूचीकृत जुइ। 7 यापिं लिडर्स चाहिँ मदु। दक्व पिने यापिं लिडर्स त। अले सूचीकृत जुल छु मजुल छु। हेकाला तयेमाल, थामथुम याना तयेमाल। अले थामथुम यात छगू निगू ज्याझ्वः यानाच्वंगु थें यात। अले अब हामीले त प्रयास गरे हो, के गर्ने, भएन धाल। खास स्ट्राटेजिक हिसाबं उलि कसिलो किसिमं बल्लाक न्ह्याः वनाच्वंम्ह खने मरु। आः थ्व नगरपालिकां चाहिँ आः छिकपिन्थाय् जात्रा नं वइच्वंगु ति अवस्था दु। नगरपालिकां चाहिँ स्थानीय जात्राया ति संरक्षण संवर्धन यायेगु लागि चाहिँ गुलि तक भूमिका, प्रभावकारी भूमिका त चाहिँ म्हुतुच्वंगु ति अवस्था दु ले? आः चाहिँ थ्व जात्रा, थ्व गुलि नं जात्रा पर्व, पनौती ला जात्रा पर्व नं यक्व जुइ थाय्। आः झीसं जक आः जक थ्व पनौती, थ्व ज्यापुन्हि पनौती जुइ जात्रा धकाः धाइ। तर पनौती थ्व जात्रा तामिन तामिन जुइ का। यमरी पुन्हिबलय् काठंगन स्थानीय जात्रा जुइ। भिं द्वादशीबलय् मानसी देवी जात्रा जुइ। अले होली पुन्हिया वल कि संकटाई जात्रा जुइ। थ्व जात्रा अनेकौं जात्रा दु। आः थौंकन्हय् चाहिँ नगरपालिकां थ्व दक्व जात्रायात ककायेत धयाः थ्व जात्रा पर्व मोल व्यवस्थापन समिति धकाः थ्व समिति धकाः ब्यूगु दु। अले व समितियात चाहिँ समितिनिसें अथे यानाः बजेट छगू विनियोजन यानातयागु दु। अले व समिति अन्तर्गत दक्व जात्रा ककायेपट्टि पोलिसी चाहिँ न्ह्याः वनाच्वंगु दु का। अय्‌जुया आः जात्रा चाहिँ न्हापा स्वयां यक्व व्यवस्थित नं जुयाच्वंगु दु। तर नेगेटिभिटी नं उलि तुं दुहां वनाच्वंगु पति कन्डिसन दु। क्यामेरा, छिगु क्यामेरा छकः धंकादिसँ। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, वय्‌कः सुरेश सय्‌जु जुजु, वय्‌कः खः काभ्रेया पनौतीनिसें वय्‌कः झीगु थौं पाहां जुइ। थौं झीसं खँल्हाबल्हा यानाच्वनागु विषयवस्तु धइगु पनौती लागाया पर्यटन विकासय् गुलि तक सम्भावना दु ले धइगु बारे थौं झीसं खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। वय्‌कःलिसे झीसं पनौतीया अन सांस्कृतिक सम्पदा, अन प्राकृतिक सम्पदा नाप नापं अन गुकथंया सम्भावना दु, नाप नापं आः वयेत्यंगु सञ्चरबार ज्यापुन्हि खुन्हु अन तःजिक तःधंगु ति जात्रा अन जुइत्यंगु ति अवस्था दु। अन उगु जात्रा धइगु इन्द्रेश्वर महाद्यःया जात्रा नाप नापं भद्रकाली नं जात्रा जुइ। उगु जात्रा जुइत्यंगु ति अवस्था दु। सुरेश जु, जितः न्यनाच्वनादीगु दु छिं? छिगु ति किपा वइच्वंगु ति अवस्था मदु, वय्‌कःयागु ति टेक्निकल प्रब्लम जू थें च्वन। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौं जिमिसं वय्‌कःलिसे खँ ल्हानाच्वनागु जुल। वय्‌कः हाकनं झीगु ति लिसे स्वाइ धइगु ति भलसा कयाच्वना। थौं झीगु ति थुगु ति ज्याझ्वः न्यनाः चाहिँ थन झी हनेबहःपिं न्यनामिपिन्त चाहिँ गथे लगे जुयाच्वंगु ति अवस्था दु? झीगु ति ज्याझ्वः थ्व जुम नाप नापं चाहिँ झीगु ति ओल्ड नेवाः अर्गनाइजेसनया फेसबुक पेजपाखें नं तप्यंक प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु नं जिं छिकपिन्त कनाच्वनागु जुल। झीगु ति थुगु ज्याझ्वलय् न्ह्यसःत फेसबुकपाखें नं तये ज्यूसा धाःसा थन झीगु ति ज्याझ्वलय् ल्हाः ल्ह्वनाः नं थःगु न्ह्यसः तये ज्यू। झीगु ति ज्याझ्वः गथे लगे जुयाच्वंगु ति अवस्था, थौंयागु ति ज्याझ्वः गथे ताः, सुनां छुं खँत दुसा तयादी फइ। नरेश जु, छुं खँत दु? ज्वजलपा नि। ज्वजलपा, जिगु नां द्वारिका राजभण्डारी। जि पर्यटन क्षेत्रय् झन्डै 40 वर्ष ज्या याना वयागु दु। ताये दु? ए, वय्‌कः झाये धुंकाः तःसा ठीक जुइ ला? गथे? थौंया ज्याझ्वः चाहिँ गथे लगे जुल व समग्र? जि वय्‌कःलिसे स्वापू तयेगु कुतः। हजुर, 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 एनएचएन चाहिँ खः, खः। हेलो, हेलो। वय्‌कःया डिस्कनेक्ट जुल खनी, वय्‌कःया प्राविधिक गडबडी जुल खनी, वय्‌कः हाकनं झीगु ति दथुइ झायेत वय्‌कलं नं कुतः यानाच्वनादीगु जुल। थौं झीसं थ्व ओल्ड नेवाः अर्गनाइजेसनया WDB ज्याझ्वलय् झीसं न्हियान्हिथं थीथी ज्याझ्वः, झीसं थीथी ख्यलय् थःगु ति क्षेत्रय् योगदान यानाच्वनादीपिं व्यक्तित्वतय्‌त झीसं सःताः थन हनेबहःपिं पाहांपिन्त झीसं वय्कःपिन्के पाखें न्यनेकने याना वयाच्वनागु जुल। थ्व झीसं निरन्तर रूपं याना वयाच्वनागु थौं 195गु ब्व खः। ओल नेवाः अर्गनाइजेसनया न्ह्यब्वया हलिमय् न्ह्याथाय् च्वंपिं न्ह्याम्ह जूसां नं नेवाःत छधी छप्पँ जुइमाः धइगु आजु ज्वनाः थुगु अभियान कथं थुगु ज्याझ्वः न्ह्यानाच्वंगु जुल। झीसं बाह्रै महिना झीसं थुगु ज्याझ्वः थन झीसं न्ह्याकाच्वनागु जुल। न्हियान्हिथं थन थीथी कार्यक्रम प्रस्तोतातय्पाखें झीसं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु नं छिकपिन्त जिं जानकारी बियाच्वना। वय्कः झीसं झाइ धइगु झीसं लँ च्वनाच्वनागु जुल। वय्कःया स्क्रिन सेयर याये ज्यूपति छुं त दु। झीगु ओल नेवाः अर्गनाइजेसन वय्कः कुतः यानाच्वनागु दु धकाः धयादीगु दु। हेलो? नरेश जु? हजुर, राकेश जु। झीगु स्क्रिन सेयर यायेपति, हजुर, ओल नेवाः अर्गनाइजेसन यात नि झीसं चाहिँ छु याये ज्यू धाःसा, आः तक झीसं रेकर्ड जुयाच्वंपति, छि स्क्रिन सेयर याये ज्यू ला? जिं स्क्रिन सेयर होस्ट छि हे का, जितः छकः, होस्ट ला छि हे जुल ला। जितः छकः होस्ट पास याये बीगु। होस्ट पास याये मखु, को-होस्ट याये बीगु। को-होस्ट याःसां वय्कः झाल, वय्कः झाल। झाल ला, ए का का मला। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, झी दथुइ हाकनं झीगु पाहां भाजु झायादी धुंकूगु अवस्था दु। सुरेश सय्‌जुजुया प्राविधिक गडबडीया कारणं झी छुं ई दिपा कायेमाःगु अवस्था दु। उकिया निंतिं ओल नेवाः अर्गनाइजेसन परिवार छिकपिनिगु न्ह्यःने जिमिसं क्षमा फ्वनाच्वना। सुरेश जु, हाकनं छकः लसकुस यानाच्वना छित। यक्व सरी नि, क्षमा फ्वनाच्वना। थन भचा इन्टरनेट गडबड जुया। जस्तै झी जात्राया खँय् वयाच्वनागु अवस्था दु। जात्राया अवस्था थौंकन्हय् व्यवस्थित ढंगं नं न्ह्यानाच्वंगु धकाः धयादिल छिं, मखु ला। तर लिपांगु अवस्था चाहिँ स्वनिगलय् नापनापं चाहिँ स्वनिगःया नापनापं जःखः, आः जस्तै पनौती धइगु ला जःखः थाय् खः। अन काठमाडौंइ लाःगु प्रभाव अन तक नं लानाच्वंगु अवस्था दु। उकिं अछुत जुयाच्वंगु अवस्था मदु, मखु ला। लिपांगु अवस्थाय् युवा वर्गतय्सं चाहिँ जात्राया अवस्थाय् चाहिँ मदिरापान, अझ मदिरापान ला झीगु संस्कृतिं ब्यूगु अवस्था जुल। तर उकी नं झीसं चाहिँ थौंकन्हय् विभिन्न ब्रान्डया बियरत, अय्‌लाःत चाहिँ अन थाय् थासय् द्वार तयेगु पति, लुखा ध्वाखा तयेगु पति व परम्परा छगू विकास जुइच्वंगु पति अवस्था दु। उकिया कारणं युवातय्‌सं चाहिँ बियरया सिसि ज्वनाः, द्यःया च्वय् च्वनाः अन बियर तक छ्वाकेगु, अय्‌लाः तक छ्वाकेगु पति ज्याखँत जुइच्वंगु पति अवस्था दु। थीथी थासय् व झीसं खनाच्वनागु पति अवस्था दु। उकिं झी तापाः फइगु पति अवस्था मदु। थ्व पति संस्कृतिया नामय् विकृति जुइच्वंगु पति पनेत चाहिँ पर्यटन विकास केन्द्र, पनौती पर्यटन विकास केन्द्र नाप नाप अन पति स्थानीय नगरपालिकां चाहिँ गुकथं भूमिका म्हितेगु पति तयारी दु, व तयारी यानाच्वंगु पति अवस्था दु, छुं योजनात दु? थथे छगू चाहिँ छु धाःसा, पनौती पर्यटन विकास केन्द्र चाहिँ थ्व सरोकारवाला पक्ष चाहिँ थुके मखु, थुके छगू अथे झीगु छगू प्रोभिजन जक खः, थथे जुल ज्यू, अथे जुल ज्यू धायेबलय् सरोकारवाला पक्षया हिसाबं चाहिँ पनौती पर्यटन विकास केन्द्रया भूमिका भचा कम हे दु। थुके चाहिँ मुख्य चाहिँ के दु धाःसा, थ्व पनौती नगरपालिका व जात्रा पर्व मूल व्यवस्थापन समिति धयाः निगू पक्ष बिचय् चाहिँ छगू समझौता जुइ। व समझौता अनुरूप न्ह्याःवनेगु। अय्‌नं छु धाःसा झीसं पहिला ला कन्सेप्ट पहिला दयेकेमाल, झीसं विचार पहिला, विचार दयेकेमाल। थ्व पालि जात्रायात चाहिँ थ्व थ्व चिजं चाहिँ मुक्त यायेया लागि चाहिँ आः झीसं छु यायेमाली धयागु पति चाहिँ हरेक दँय् दँ पतिकं धुरु समस्या वये। आः जात्राया टाइमय् चाहिँ जात्रा छगू चाहिँ व छगू अच्छी नं खः, पोजिटिभ भाइब्रेसन नं खः, छगू संरक्षण नं खः। तर नाप नाप छु धाःसा नेगेटिभ भाइब्रेसन नं नाप नाप वइच्वनी। आः व गय् जुल धाःसा थौंकन्हय् यापिं ल्याय्म्ह मस्तय्त चाहिँ भचा विकृतिजन्य पदार्थ अप्वः क्यनेगु हिसाबं जात्राय् दुथ्याकी। आः वय्कःपिन्त चाहिँ झीसं रोके यायेत छगू झीसं कोड अफ कन्डक्ट थें, कोड अफ कन्डक्ट नं, थौंकन्हय् कोड अफ कन्डक्ट थापु ज्याल वये जुइमा धाये मरु। आः परिस्थिति अनुरूप, परिस्थिति गथे जुयावंगु दु, व हे किसिमं कोड अफ कन्डक्ट यायेमाः। जस्तै आः पनौती जात्राबलय् नं खःखय् च्वनाः बियर ज्वनाः, लँय् लँय् बियर ज्वनाः, पेटी पेटी ज्वनाः बियर ज्वनाः, अथे याःबलय् छगू चाहिँ नकारात्मक अथे चाहिँ थौंकन्हय्‌पिं युवा अवस्थातय्‌सं नाला कयाच्वंगु यक्व। आः थ्व नाला कायेगु खँय् चाहिँ छगू भूमिका चाहिँ थ्व कम्पनीतय्‌सं यानाबिल। कम्पनीतय्‌सं थ्व एडभर्टाइजया लागि टी-सर्ट दय्‌काबी, बियरया टी-सर्ट दय्‌काबी, अय्‌लाःया टी-सर्ट दय्‌काबी, जात्रा धकाः छगू फोटो तयाबी। जात्राया फोटो चाहिँ झीत मिखालि धुलं छ्वाकि थें तयाबी। छिमिगु फोटो थ्व धया। उखे चाहिँ एडभर्टाइज चाहिँ छु मेसेज, मेन मेसेज चाहिँ यक्व थें बियर, यक्व बियर त्वँ धया छगू मेसेज बियाबी। अले व मनूतय्‌सं छु धाः, आः जिं थ्व टी-सर्ट पिहाच्वना, जात्राय् थुलिमछि असिं दु, का थ्व हे बियर त्वने का धायेबलय् अथे वइच्वन। झन आः व स्किम बिल धाःसा नं हानं थुलि फ्री, उलि फ्री धकाः बी। व स्किम दक्व जात्रा मानय्‌पिन्त बी। अले जात्रा मानय्‌पिन्त व स्किम पुरा यायेमाल। अले स्किम पुरा यायेबलय् त्वनाइ पुरा यायेमाल। अले व त्वनी चाहिँ लिमिट थाय् दइ मखु। अले व खःथें च्वनाः नं त्वनी, पेटी च्वनाः नं त्वनी, लँय् न्यासि वनाः नं त्वनी, न्ह्याथाय् वनाः नं त्वनी ल। अले त्वनकिं चाहिँ अले विसंगति दुहां वइ। अले छगू पक्ष स्वये फुइ, छगू पक्ष स्वये मफुइ, अले दुहां वइ जुल। अले अन चाहिँ ल्याय्म्ह ल्याय्म्हपिं जुल कि इमिके भचा घमण्ड नं दयाच्वनी, बलय् घमण्ड यक्व दयाच्वनी। अले व बल क्यने थाय् कन ले, का थ्व हे खः मौका धाल। अले भिडन्त पैदा जुइ। आः थ्व जि वय्‌तिनि नं थन धाये लगे खः। जात्राया इलय् जस्तै मादक पदार्थ सेवन अन जुइच्वंगु अवस्था जुइ, अन मादक पदार्थ सेवन जुइसाथं छगू झीगु मानसिक चेतना अचेत जुइगु अवस्था ब्वलनीगु अवस्था जुल। व अचेत अवस्थाय् हाकनं अन जात्रा धायेसाथं ल्वापु दइच्वनीगु अवस्था जुइ। गबलें गबलें उति ल्वापु अन गन प्वंक्यू ले धकाः धइबलय् जात्राय् प्वंक्यूगु अवस्था जुइच्वनी। आः थुसिया उति पनौती उति ज्यापुनि उति जात्राय् चाहिँ ल्वापु मजुइकेगु निंतिं अन उति शान्ति सुरक्षा सुव्यवस्था कायम यायेगु लागि चाहिँ अन उति स्थानीय सरकारपाखें, स्थानीय प्रशासनपाखें अन च्वंपिं बुद्धिजीवीतय्‌सं चाहिँ गुकथं भूमिका म्हिताच्वंगु दु व जात्राय् उति ल्वापु मजुइकेगु लागि? थुके जिं न्यनाच्वनागु हिसाबं चाहिँ, आः झी चाहिँ उलि प्रत्यक्ष संलग्न मजूगुलिं व जिं चाहिँ झी अपडेट याये मरु जुल। तर जिं न्यनाच्वना हिसाबं पनौती नगरपालिका, प्रहरी प्रशासन व जात्रा पर्व मूल व्यवस्थापन समितिं चाहिँ थ्व ल्वापुख्यापु मजुइके लागि चाहिँ विभिन्न किसिमया असिनं याःगु दु धयागु जिं न्यनागु दु। आः थ्व कार्यान्वयन पक्ष चाहिँ, आः गय् खः धयागु कार्यान्वयन पक्ष झीसं स्वये बाकी दनि। आः जुइ चाहिँ, आः खतय् च्वनाः बियर छ्वाकेगु, बियर त्वनेगु, अथे ज्या चाहिँ जुइ मखु धयागु चाहिँ झीसं न्यनाच्वनागु दु। तर भाइब्रेसन चाहिँ छु दु आः, जात्रा ला शनिबार तिनि। आःनिसें गोरखापय् टी-सर्ट फिनाः लायेमाःत ब्वाँय् ब्वाँय् जुयाच्वं। अब गोर्खा बियर टी-सर्ट पुनाः ब्वाँय् जुयाच्वंगु अर्थ गोर्खा बियर प्रभाव ला मेकअप पक्का नं दु। अले व बियर प्रभाव यानाः कन्हय् सुनां पने मफुपति नं असिन जुइ फु। तर छुं असिन चाहिँ, स्थानीय प्रशासनं नियमन व अनुगमन याःगु खःसा ला व फइ नि, मखु ला, विज्ञापन दायरा नं अन, विज्ञापन यायेत टी-सर्ट पुंकेत नं व कम्पनी ध्यबा पुइके माःगु ति, अझ पेनाल्टी तःगु खःसा ला व नियन्त्रणय् वइगु खः नि, मखु ला। व नं खः। व सम्बन्धी चाहिँ भचा पोलिसी लेभलखे चाहिँ भचा झी वने मफु हे खः। छाय्‌धाःसा पोलिसी लेभलखे वने मफु छाय्‌धाःसा थ्वके युवात अप्वः पिहां यु, जात्रा मात्रा यु सवालय्। युवात चाहिँ अप्वः थें व एला बियर खँय् प्रभावित जुया। अले वय्‌कःपिं चाहिँ सार्वजनिक नामं नं व एला बियर खँय् वनी, अले सहयोगी नामं नं व एला बियर खँय् वनी, अले थ्व ब्यु व ब्यु धाये वनी नं व एला बियर खँय् वनी, अले व एला बियर धाःगु खँ नं भति न्यने माल। थ्व असहज परिस्थिति सिर्जना जुइ। थथे यानाः, असिन चाहिँ जिमां चाहिँ सिनारियो चाहिँ अथे मरुसा नं, ल्वापुख्यापु मदयेकेगु लागि चाहिँ छुं समझदारी चाहिँ दयेकूगु दु। आः व समझदारी ज्या याइ कि मयाइ धयागु स्वयेबा। व चाहिँ जात्राया झ्वलय् स्थानीय प्रशासन व स्थानीय सरकारत, अन च्वंपिं बुद्धिजीवीत गुलि तक चनाखँ जुइ धइगु उकी नं भर परे जुइ। थ्व छेँ वाचा दइ, दक्वं झी दक्वं वाचा खः। झी दसि छकः भिन्तुना, भिन्तुना धकाः हाःबलय् व भिन्तुना हालुलिं नं झी मोटरय् च्वना, ट्र्याक्टरय् च्वना, ट्रकय् च्वना, व गाडीय् च्वना, इभेन मोटरसाइकल च्वना नं व हे बियर सिजि च्वना, तमासा क्यना भिन्तुना हाः। यो सभ्यताया लागि खः नि, भिन्तुना सभ्यताया खः। तर झी असभ्यताया पराकाष्ठा नाघे जुयाः नं झीसं वाःचाइ। झीसं असभ्यताया ति चिं ब्वयाच्वनागु अवस्था दु, लिपांगु अवस्था। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, वय्‌कः जुइ डी सुरेश सय्‌जु जुइ, वय्‌कः खः पनौती पर्यटन विकास केन्द्रया संस्थापक नायः तकं जुयादी। वय्‌कःलिसे थौं जिपिं तप्यंक स्वानाच्वनागु जुल। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया डब्ल्युडिबी ज्याझ्वलय् जुम पाखें स्वानाच्वनागु जुल धाःसा अथे झीगु थुगु ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया फेसबुक पाखें नं तप्यंक प्रसारण जुयाच्वंगु अवस्था दु। थौंया ज्याझ्वलय् छिकपिनि सुयां नं न्ह्यसः दुसा जिमित न्ह्यसः तयादी फइ, थःगु ल्हाः ल्ह्वनाः थःगु न्ह्यसः तयादीगु निंतिं नं जिं इनाप यानाच्वना। सुयां न्ह्यसः दुसा न्ह्यसः तयादीत नं जिं इनाप यानाच्वना। द्वारिकाजुया न्हाचः न्ह्यसः दु धकाः धयादीगु थें च्वं, छुं न्ह्यसः दुसा तयादीत जिं इनाप यानाच्वना। न्ह्यसः मरु सुयां? जिं स्वइबलय् झीगु सुयां न्ह्यसः मरु थें च्वं। न्हाचः द्वारिकाजुं नं थःगु न्ह्यसः दु, पलख लिपा तये धकाः वय्‌कलं धयादीगु जुल। वय्‌कः सम्पर्कय् मरु खः ला गथे खः? वय्‌कलं ल्हाः ल्ह्वनादी धुंकूगु अवस्था दु। द्वारिकाजु, थःगु खँ तयादीत जिं इनाप यानाच्वना। मखु, का जिं थुके पनौती यक्व वर्ष न्ह्यवंनिसें यो पर्यटन सम्बन्धी चाःहिलाच्वनागु खः ला, फ्रेन्चत चाःहिकेगु। धुलिखेल, नमबुद्ध, पनौती जुया। मतलब, थ्व सर्किट यक्व दु। फुक्क थासय् थःथःगु चाहिँ विशेषता दु। पनौती थः विशेषता ला, अले बनेपाय् जुल, अले त्यो साँखु, थ्व फुक्क झीगु चाहिँ सांस्कृतिक क्षेत्र। र जिं थ्व अथे वर्ल्ड हेरिटेजय् दुथ्याकेत्यंगु धइगु नं न्यनागु खः। उके जयन्तीम्ह कायस्थ जि बनेपायाम्ह खः। तर धायेत्यंगु छु धाःसा चाहिँ नि, अनि फिजिकल वातावरण चाहिँ नि परिवर्तन यक्व वल। छखेला चाहिँ साह्रै दुःख ताः जि, सुरुइ चाहिँ नि वनाबलय् गय् बांलाः, गय् अथे थाय्। अथे चाहिँ नि खुसी चाहिँ नि असला माछा न्यात दु, आः फुक्क खतम जुइगु ला। ए मतलब, ओके। अनि चाहिँ नि सांस्कृतिक व प्राकृतिक वातावरण चाहिँ नि उइत बचाइ याना तयेबलय् झीगु चाहिँ नि तःधंगु चाहिँ नि उपलब्धि जुइ फु ला। तर आः छिं चाहिँ नि पनौतीय् जक स्वयेत वइपिं चाहिँ नि अन होमस्टेलय् च्वनाः इमिगु लागि ला ठीक हे खः। तर आः जिमिसं जूगु ज्या याःगु चाहिँ नि पर्यटन क्षेत्र धइपिं, इमि चाहिँ नि नेपालया लागि 5 दिन, 6 दिन अथवा 1 हप्ता हला, या 2 हप्ताया लागि चाहिँ ट्रेकिङ समेत यायेगु प्रोग्राम ज्वना वइ। अले इमिसं चाहिँ नि फुक्क छथाय् जक च्वनी मखु नि। जस्तै आः जि यानाच्वनाबलय् चाहिँ नि भक्तपुर, धुलिखेल लन्च, अनं पनौती। हला, वयाबलय् न्हिच्छि ब्यू का। जिमिगु सर्कुलर थथे जुइ का। मखुसा चाहिँ नि कि धुलिखेल, धुलिखेलं नमो बुद्ध न्यासि वनेमाः, न्यासि वनाः लन्च बक्स तुनाः न्यासि वन, अले अन वयाः लँय् छथाय् चाहिँ नि तुनाः लन्च नल, अले पनौती चाःहिल, पनौती चाःहिले धुंकाः गुबलें टाइम दत धाःसा व बनेपा छकः भित्र दुहां वन, मखुसा चाहिँ नि सिधा चाहिँ नि होटलय् वनी। उलि टाइम का, छाय्‌धाःसा फटाफट न्यासि वने जुइ मखु। टुरिस्टयात न्याकेबलय् बिस्तारं क्यं क्यं वनी। आः थन पनौतीया सन्दर्भ जुइनिंतिं पनौती इन्द्रेश्वर महादेवया रेफरेन्स चाहिँ दुने वइगु प्रशस्त का। आः जिं छुकिया ब्यू धाःसा हिन्दू धर्मया अथे यायेबलय् फिलोसफी अफ कर्म, कर्मया चाहिँ खँ छु खः? तर मेगु छुं हे धर्मय् नं उस्तो मरु। तर हिन्दुइज्मय् चाहिँ नि द्यःनं नं गल्ती याये फु नि। गल्ती नि न्ह्याम्हसिपाखें नं जुइ फु। सीका मसीका, हला, सीकं मसीकं अथवा लोभ लालचय् लाइ धाइ नि। व चिजया चाहिँ नि ज्वलन्त उदाहरण। अले पनौती इन्द्रेश्वर महादेव, जिं यक्व हे रेफरेन्स बिया का। खः नं खः खँ, हला। थ्व चिज चाहिँ नि एकदम इमित अथे व जक मखु कि चाहिँ नि वया सांस्कृतिक अर्थ जक मखु कि, अन कलाकृतिया चाहिँ नि रूपय् व त्वनाछित दु नि, त्वनाछित, त्वनाछित अन कार्भ यानातःगु तसकं बांलाः। आः प्यागोडा शैलीया मन्दिर ला चाहिँ नि न्ह्याथासं दु। पनौतीया गुलि दु मन्दिर ला मखु ला। हला, तर छम्ह कलाकारया हैसियतं स्वल धकाः धाःसा इन्द्रेश्वरया चाहिँ नि कार्भिङ गु खः, सिक्क बांलाः। आः जिं छितः थुलि हे धाये धकाः, अले छिं, राकेश, छिं चाहिँ नि जापानी, जापानी धा, छिं जापानी धाःथें ताल का जिं नि। जापानी जुइमाः थें च्वंगु। जापानी मखु, झीगु नि शब्दय् गुलि पार नि हला। जापानी। खः सुरेशजी? जिं धयागु ठीक जू? मिले जू? जापानी। खः, खः। मखु, जापानी। हला? अले छिं हानं मेगु छगू शब्द धयादिल, माफी नि, हानं छिं हानं अथे यानादी। व सिनाज्या धकाः छिं मखु अथे अर्थ, नेगेटिभ मखु व। सिनाज्या मतलब झी चाहिँ नि वापीया चाहिँ नि सिजन सुरु जुल धाये व, वइत चाहिँ नि सिनाज्या धाइ का। सिनाज्या। छाय् धाःसा न्ह्याम्ह हे मनू, मनू हे सीगु जूसां दु नि, वइत लास अथें छेँय् तयाः त्वःताः पहिला बुँइ वनाः चाहिँ नि वापीया ज्या निं सिधय्‌की। अले चाहिँ नि दाह संस्कार यायेगु। व अर्थय् दाह संस्कार स्वयाः नं तःधंगु ज्या वापीया। व अर्थय् सिनाज्या, सिनाः ज्या या। सिनाः तक नं चाहिँ ज्या या धयागु अर्थ व। का जिं थुलि छितः थुलि धाये हला। आः महत्त्वया बारे ला जिं धाये नं ला, थुलि खः। झीगु चाहिँ नि यक्व चाहिँ नि अहिं धनी अब कीर्तिपुर, पनौती, साँखु, सायद बनेपा नं जुइ फु चाहिँ नि, अथे ला, अले बनेपाया छगू चाहिँ नि छितः अथें कनाबी लाल मला जि बिएसएस जि थें च्वं। अन झी पाता कन्फरेन्स जूबलय् काठमाडौंलय् बनेपा चाहिँ नि व दुने एकदम 6-6, 7-7 फिटया चाहिँ ल्वहं पाता। व लिकया अपां स्याच्वंगु का, दु नि। अले अन च्वं नगरपालिका जूगु उबलय् बनेपा। भक्तपुरय् अपां स्याच्वंगु का लँय्। काठमाडौंलय् पाता कन्फरेन्स, अन्तर्राष्ट्रिय कन्फरेन्स। साल जिं धाये मफुत। अले जिं लेख नं च्वयागु खः उबलय्। थुकिया मतलब चाहिँ नि, झीसं चाहिँ नि थ्व थःथः थाय्‌या महत्व थुइकेमाः। बनेपां व ल्वहं लिकयाः चाहिँ नि व पिच्याः नि, पिच्याः तःधंगु गल्ती का। थपाय्‌पाःगु लँ, लँय् पियात दु नि, लँ सियात। राकेशजीं चाहिँ नि सायद चाहिँ नि खँ ला मखं दी। हला, सुरेशजीं चाहिँ नि सीमाः का लँ। बनेपाया दुने लँ दु नि, अन लँ। एकदम ततःगु लँ त। 4-4, 5-5 फिटया चाहिँ स्क्वायर दु नि, स्क्वायर स्क्वायर ल्वहं तया, अय् तया दय्‌कातःगु लँ का। आः व ल्वहं गन वन, गन वन। मतलब, व झीगु सांस्कृतिक रूपमा चाहिँ तसकं महत्त्वपूर्ण चाहिँ चिज जिगु मनय् चाहिँ दर्ता जुयाच्वंगु धायेमाल का। हला? थ्व तसकं गल्ती यात धकाः जिं चाहिँ नगरपालिका जुइ साथ कि नगरपालिकाया लँ चाहिँ पिच जुइमाः धइगु मरु धकाः जिं लेख नं च्वयागु दु उबलय्। बस, थुलि हे धायेगु का, सुरेशजी, जिं भतिचा चाहिँ सुचं बीगु जक ज्या यानागु खः। अय्‌जूगुलिं छिकपिनिगु चाहिँ गुगु खः हला। आः व दर्ता जुइगु बाकी दनि जिं स्यू। तर छिकपिनिपाखें चाहिँ अथे अफिसियल्ली चाहिँ ज्या पूरा मजूगु छां व थें तुं का। याये फु। छाय्‌धाःसा थुकिया विषयलय् ज्या याये मनूनाप जि विधि कायस्थ व नाप नं जिमि बांलाक चाहिँ यक्व हे चाहिँ सम्पर्क जूगु खः। कुतः याना बिल, याना धाःसा कुतः यायेगु चाहिँ मगाःगु खः का। जिं थुलि हे जक धाये का। यक्व यक्व सुभाय् का नि। यक्व यक्व सुभाय् रेशाम सिन्हा द्वारिकाजुयात नं, वय्‌कलं न्ह्यसः स्वयाः नं वय्‌कलं सल्लाह सुझाव बियादिल जिमित, वय्‌कःयागु सल्लाह सुझाव जिमिसं थःगु कथं छ्यलेगु जिमिसं नं बचं बियाच्वना। अथे झीगु ज्याझ्वलय् आः हाकनं सुयां न्ह्यसः दुसा न्ह्यसः तयादी फइ। थःगु ल्हाः ल्ह्वनाः न्ह्यसः तयादीगु निंतिं जिं इनाप यानाच्वना। सुयां न्ह्यसः दु? जिं स्वयेबलय् सुयां न्ह्यसः मदये धुंकल थें च्वं। झीगु ज्याझ्वःयागु नं निर्धारित ई क्वचाये त्यंगु अवस्था दु। दकलय् लिपा सुरेशजु, दकलय् लिपा जिं न्यने त्वःफिउगु व छिं छुं धाये मानिगु छुं खँ त दुसा थःगु खँ तयादीत जिं इनाप यानाच्वना। थ्व सवालय् थ्व जात्राया सन्दर्भय् थ्व खँल्हाबल्हा जुयाच्वंगु नि। थ्व जात्रा गय् याना जुइ धाःबलय् न्यने मास्ति वः जुइ तक सकसित नं। अय्‌जुया झी चाहिँ थ्व स्वन्हु तकया जात्राया भतिचा छोटकरी रूपं खँ दे। कन्हय् चाहिँ कुलक्याः धकाः जात्रा जुइ। कुलक्याः जुइबलय् चाहिँ झीसं थ्व दुइचा न्याकीगु धाइ। थनया स्थानीय भाषां दुइचा न्याकीगु धाइ। दुइचा न्याकीगु धायेगु जात्रा चाहिँ गय् याना वल धायेबलय् वज्र प्रधानत। व वज्र प्रधानय् सु सु लाइ धकाः धाःसा छम्ह किसान, छम्ह अथे आचाजु, अले छम्ह बर्मु, अले अन छम्ह, अले मेमेगु जातय्‌पिं नं, अले व खड्ग ज्वनीपिं, व द्वारे, अले व असिन ज्वनीम्ह, खर्पन ज्वनीम्ह पति दइ। उपिं दक्व ज्वनाः न्याम्ह दइ, वज्र प्रधानय्। व न्याम्ह वनाः, अले पुजा याः वनेत्यंबलय् चाहिँ व खुसि चाहिँ एकदम बाः वइच्वं, तःसकं बाः वइच्वं, खुसि छिगु अवस्थाय् मदु। अले व खुसि छिगु अवस्थाय् मदुबलय् चाहिँ, अले वय्‌कःपिन्सं चाहिँ बासुकी नागया आराधना यात। अले बासुकी नाग धाःम्ह पति गय्‌म्ह धाःसा दकलय् चिधिकः जुइबलय् सल्लाह बट्टालय् न्यंकाः नं छ्वये फुम्ह पति। अले दकलय् तःधिकः जुयाक्यन धाःसा हानं व खुसि वारपार दुकाः नं थाके याये फुम्ह पति। अय् पति विलक्षण प्रतिभा दुम्ह पति बासुकी नाग का अय्‌सा छिपिं चाहिँ अन पुजा याः वनेत छिमित थ्व खुसि बाः वयाः पंगः जुइन। थ्व चाहिँ थ्व पंगः चिकेत चाहिँ जिं ग्वाहालि याये धयाः व खुसि तेर्से जुयाबीबलय् अले व पञ्चप्रधानत दक्व बिस्तारं व नागया म्ह्याय् द्यने न्यासि वना। नागया म्ह्याय् न्यासि नाग ला चुलुसे च्वनी ला, अले ग्वतुलि धयाः बिस्तारं न्यासि वना वंगुइत चाहिँ अले दुइचा न्याकी धयाः नां कयाः व दुइचा न्याकी जात्रा चले जुयाः। अले कन्हय् खुन्हु चाहिँ 7 गते चाहिँ न्हिच्छि मू नखः धयाः, मू नखः माने सुथ 4 दंका पुजा वनी। पनौती दक्व देगलय् देगलय् वनाः पुजा यानाः, अले समयबजि नयाः, भ्वय् नयाः, अथे याःगु जुइ। अले बिचय् लाक चाहिँ छगू गणेश गणेशया जात्रा जुइ दु। व गणदेवया जात्रा जक जुइ। अले कंस चाहिँ, व मेन जात्रा चाहिँ, अले व इन्द्रेश्वर, भद्रकाली, भैरवी जात्रा जुइ। व जात्रायात चाहिँ द्यःतय् बिचय् चाहिँ छगू सम्भोग यौन क्रीडा जुइपति जात्रायात कायेगु जुइ। व जात्रा गय् याना जुइ धाःसा भद्रकाली धाःम्ह चाहिँ महादेवखं एकदम मोहित जुयाच्वंपति। महादेवया मेगु रूप चाहिँ भैरव, अले भद्रकाली धाःम्ह चाहिँ पार्वती मेगु रूप। पार्वती खः। अले भद्रकाली महादेवखं एकदम मोहित जुयाः भद्रकालीं चाहिँ महादेव खनाः महादेवयात लितु ल्ययाः जुन नापलायेत लितु ल्ययाः वनी। महादेव न्ह्यःने न्ह्यःने बिस्युं वनी। अले व हे भद्रकालीयात हानं ल्यूने नं चाहिँ भैरवं लितु ल्ययाः। आ, भैरव धाःम्ह नं महादेव हे खः। व महादेव नं महादेव हे खः। तर इमिसं चाहिँ लुकामारी हाय्‌के ख्याः याये थें यानाः चाहिँ अले खुसि सिधय् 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 जुयाः ताःगुबलय् चाहिँ अले पनौती लाय्‌कू थ्यंके थ्यने धुंकाः चाहिँ अन छगू खुसि मानय् यानाः व महादेव चाहिँ अन हे खुसि दुब्यं। अब खुसि चाहिँ सांगीतिक खुसि रूपं कयाः खुसि दुब्यंगु पति सिम्बोलिक अथे चाहिँ क्यनेगु जात्रा क्यनी। अले व उबलय् महादेव चाहिँ, महादेव दुं खने मफुत। अले भद्रकाली वांतांग च्वनीबलय् अले ल्यूने ल्यूने वयाः भैरव वयाः ल्वाकु वइ। अले अथे यानाः अले भैरवं स्वक, भद्रकालीं स्वक भैरवयात मां ल्वाके धुंकाः अले भैरव व भद्रकाली चाहिँ थथे च्वंच्वंबलय् का, जिगु असली रूप का स्व धयाः लिपा महादेव खुसिं पिहां वयाः अले हाय्‌कं हाय्‌कं अले भैरवनिसें, भद्रकालीनिसें हानं स्वक तक ल्वाकी पति व असिं जुइ। अले थुकी न्ह्याइपुगु छगू वस्तु चाहिँ छु दु धाःसा व महादेवया खँय् च्वनीम्ह पुजारी, जंगम पुजारी जुइ। अले व पुजारीत क्वफाय् लागि व खँय् खः क्वबिपिं दक्व पुजापति जुयाच्वनी। व पुजापतितय्‌सं चाहिँ एकदमै फुक्क बल प्रयोग यानाः व पुजारी क्वफाय् स्वइ। महादेव बजार यानाः क्वफाय् स्वइ। र पुजारी क्वहां वइ। छु जुयाः पुजारी क्वफात धाःसा एक एक तोला लुँ बीमाः धायेपति तक नं ध्वापु दु। र आःतक व प्रयोग चाहिँ जू खने मदुनि, आःतक गतु खने मदुनि। व एकदम थुलि एटेन्सन के च्वनी कि व पुजारी चाहिँ खिपः ज्वनाः पुरा हे कन्सन्ट्रेट यानाः, अके क्वहां मवरी यानाः, यानाः जात्रा सम्पन्न जुइ। अले व जात्रा अले सिधये धुंकाः महादेवयात तय्‌की, भद्रकाली नं तय्‌की, भैरवयात नं तय्‌की, अले तय्‌काः अले भद्रकाली लिहां वयाः हानं थःगु छेँय् वने वइतिनि। अले उखुन्हु बहनी चाहिँ अले जोगी चक्र धकाः हानं छगू पर्व जुइ दु। व जोगी चक्रलय् चाहिँ व थनयापिं जोगीत चाहिँ कानपाता जोगी, कानपाटी जोगी धकाः धाइ। पशुपतियापिं जोगीत व थनयापिं जोगीत छगू हे। अले पशुपतिं थन वयाः, जोगी वयाः, व जोगी चक्र बियाः, अले चिराग जात्रा यानाः, अले ब्रह्मायणी द्यःयात हानं बहनी ब्रह्मायणी तय्‌की। आ, ब्रह्मायणी धाःम्ह छु धाःसा व सूत्रधार, जात्रायाम्ह सूत्रधार। आ, थ्व कुलकाय् खुन्हु नं दकलय् न्हापा ब्रह्मायणी जात्रा जुइ, अले दकलय् लिपा नं ब्रह्मायणी जात्रा जुइ। दकलय् न्हापा पिहां वइम्ह नं ब्रह्मायणी जुइ, दकलय् लिपा दुहां वनीम्ह नं ब्रह्मायणी जुइ। अले जात्रा खुन्हु बहनी चाहिँ दक्व सिधय्‌काः अले ब्रह्मायणीत द्यःछेँय् तयाः अले जात्रा क्वचाइ। थ्व छगू चाहिँ छिकपिन्त छगू न्यने बहः जुइ ला धयाः, थ्व जात्रा छगू सन्दर्भ न्यंकात्यना। अले थ्व जात्रायात चाहिँ झी पनौती विभिन्न कथं धाइ दु। आ, थ्व ज्यापुन्हि धकाः धाइ। ज्यापुन्हि धकाः धाइ, निगू अर्थ ला। छगू चाहिँ ज्याया व्यस्तताया टाइमय् जूगुलिं ज्यापुन्हि धकाः धाइ। अले छगू चाहिँ ज्या धकाः सम्भोग क्रियायात ज्या धकाः कयाः ज्यापुन्हि धाइ। थ्व ज्यापुन्हि। अले न्हापा न्हापा चाहिँ थ्व जात्रा चान्हय् सिधइ का। चान्हय् सिधइ का। अले बहनी सुथय् तिर न्हापा ननीबलय् जात्रा ग्वः धाइबलय् जात्रा सिधये म्वाः। अले पाहुनात सुनानं जात्रा स्वये म्वाः। सुनानं छुं महसुस याये म्वाः। आः थ्व जात्रा भचा ढिला याये माल धयाः यो बिस्तारं क्रमिक रूपं ढिला याये। आः चाहिँ थौंकन्हय् 12-1 बजे चाहिँ जात्रा यायेगु चलन जुयाच्वन। आः थ्व जात्रायात धाइबलय् चाहिँ गय् यानाः धाइ धाःसा, आः गुम्हसिनं सिन्दुर जात्रा नं धाइ। आः व सिन्दुर जात्रा धाइगु सन्दर्भ चाहिँ छु दु धाःसा, थ्व खः ल्वाकीगु अवस्था, थ्व यौनया अवस्था जूगुलिं, व अवस्था चाहिँ सुनानं मिखां चाहिँ थमखं धयाः, अले अभिनय छापाछाप यानाः व रमाइलो याइ। अले व रमाइलो खँ यानाः गुम्हसिनं सिन्दुर जात्रा। अले चुरी जात्रा धाइ। व चुरी जात्रा छाय् धाइ धाःसा, थ्व पनौतीया जात्राबलय् दकलय् न्हापां चुरी धाइ ल्हुसिचा। व ल्हुसिचा पिहां जूगुलिं, अले चुरी जात्रा धकाः व चुरी व्यवसायीतय्सं नां तइ। अले थुकियात घुम जात्रा नं धाइ। घुम जात्रा धकाः धाःगु चाहिँ छु धाःसा, थथे जात्रा चाहिँ कुसा कुयाः स्वये मज्यू जात्रा। सुनां कुसा कुयाः च्वंगु दुसा, व अवस्थां नं कुसा कुइ मरु, सुनां कुसा कुयाः च्वंगु दुसा, वइत चाहिँ तिंखं दाः वइ, अन छम्ह अयो जिम्मेवारी हे बियातइ छम्ह मनूयात दु। वं चाहिँ तिंखं दाः वयाः व कुसा बन्द याकाबी। अले स्वयाःसा स्वये ज्यू, हाय् घुम कुयाः चाहिँ स्वये ज्यू। अय्‌जुयाः घुम कुयाः स्वये ज्यू जुलिं, अले घुम ब्यापीत लामै लागू जुइ का। दक्वसित घुम बियाः, अले घुम जात्रा धकाः, अले धाइगु परि असि छगू नं, ध्वापु छगू नं दु का। अय्‌जुयाः थ्व जात्रा विभिन्न किसिमं विभिन्न थीथी कथंया नांत नं दु जुल, थ्व जात्राया। हला। हस् त, व्यस्तताया बावजुद नं जिमित छिकिं महत्त्वपूर्ण ई बियादिल, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना छितः। श्रेष्ठ। यक्व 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 सुभाय्, थ्व अवसर बियादिल। यक्व यक्व सुभाय्। हस्। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं। अले दक्वसित थ्व हजुर, धयादिसँ। हेलो। हजुर, दकलय् लिपा छुं धयादी त्यं थें च्वं। थ्व जात्रा स्वयाः सकसित इनाप नं यानाच्वना। इनाप नं यानाच्वना। अवश्य नं, झीगु थुगु ज्याझ्वः स्वयाः नं आपालं स्वनिगलय् च्वंपिं बासिन्दा नापनापं देश विदेशय् च्वंपिं नं थुगु ज्यापुन्हि खुन्हु जुइगु पनौती जुइगु जात्रा ब्वति काःवनी धइगु झीसं भलसा कयाच्वना। छितः समय व संवादया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। यक्व यक्व सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, वय्‌कः खः सुरेश सय्‌जुजु, वय्‌कः पनौती पर्यटन विकास केन्द्रया संस्थापक नायः जुयादी। वय्‌कःलिसे थौं जिमिसं खँल्हाबल्हा यानागु जुल। पनौतीया पर्यटन विकासया निंतिं सम्भावना व सम्भाव्यता छु छु दु धइगु बारे नापनापं आः लिक्क वयाच्वंगु पनौतीया ज्यापुन्हि खुन्हु जुइगु जात्राया बारे नं थौं वय्‌कलं जिमित जानकारी बियादीगु जुल। थौंया ज्याझ्वः छिकपिन्त गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव दुसा जिमित ओल नेवाः अर्गनाइजेसनया पेजपाखें छिकपिन्सं छ्याता बियादी फइ। थौंया ज्याझ्वः थुलि हे, थौंयात बाय्, सुभाय्। सुभाय्।